कुछ वणन खां सूर पखियुनि जा जे वरिया पे न वहे ओ सरजूं ॾियो सलाह ओ सरजूं ॾियो सलाह अल्लाह। गुरबत, बेरोज़गारी, तंग दस्ती ऐं बीमारी जे बिस्तरे ते पयल सिंध जो नामियारो सूफ़ी रागी सोढल फ़कीर लगारी सिंध जी अज़ीम धरतीअ खे अलविदा करे मालिक हक़ीक़ी सां वञी मिलियो। हाणे वरसियूं मल्हाइबियूं ऐं तक़रीबूं थींदियूं। सूफ़ी रागीअ खे मरण खां पोइ वॾियूं वॾियूं भेटाऊं पेश कंदासीं। जीअरे इंसान जो क़दर जेकॾहिं असांजे मुआशरे में हुजे हा त अज़ीम रागी ईअं बीमारी जे बिस्तरे ते पई बीमारीअ सां विढ़ंदे विढ़ंदे असांखे अलविदा न करे हा। सूफ़ी रागी सोढल फ़कीर लगारी जी परेशान हाल ज़िंदगीअ ते सिंध सरकार तोड़े सकाफ़त खाते जी अख हमेशा ॿुटियल रही। सिंध सरकार जी अदम तवज्जा ते हू मुख़्तलिफ़ वक़्तनि ते सोशल मीडिया ते आवाज़ उथारींदे नज़र आयो, पर हू तकलीफ़ुनि वारे जहान खे हमेशा हमेशा लाइ अलविदा चई वञी धणीअ सां मिलियो। मुझे बुधंदो पाण अल्लाह अल्लाह जो मालिक मुल्क जो धणी धणिया जो मालिक सोढल फ़कीर लगारी वल्द अली बख्श लगारी 1959 ईस्वी धारे देह खैरू देरो ताल के मोरे जे गोठ लगारी बिजाराणी में जाओ। संदस वडा असल काछे जे गोठ चाकर कोट ताल के जोही ज़िले दादू जा हुआ जेके मीर ठारे खां लगारीअ जी फौज जा सिपह सालार हुआ। उन्ही दौर में लॾे अची देह खैरू देरो ताल को मोरो ज़िलो नवाबशाह हाणोके ज़िले नौशरफ रोज़ में पंहिंजो गोठ लगारी बिजराणी नाले सां ठाहियाऊं। असां त तूं जाई आयूं तूं असां जो आई असां त तूं जाई आयूं तूं असां जो आई छिने न धार कजां यार टुटे पवंदासीं छिने न धार कजां यार टुटे पवंदासीं। सोढल फ़कीर लगारीअ जो ॾाॾो मोहम्मद हसन घाघर ऐं यकतारे ते सूफ़ियाना राग ॻाईंदो हो। संदस वालिदो अली बख्श लगारी पिण सूफ़ी बुज़ुर्गनि जी दरगाहुनि ते महफ़िलूं मचाईंदो रहियो। ख़ानदानी पेशे सां वाबस्ता सोढल फ़कीर लगारी केतिरा ई सूफ़ी गलामक आहे सिंध जे वस्ती वस्ती वहण वहण में तमामु घणी शोहरत माणियाई। सोढल फ़कीर लगारी राग जी तालीम पंहिंजे वालिद ऐं अहमद शाह ॻोठ जूणाले ताल के मोरे खां वरिताई। सोढल फ़कीर लगारी 20 सालनि जी उमिरि खां वठी राग सां नातो निभाईंदो पियो रहियो। सिंध जे तक़रीबन समूरन सूफ़ी शाइरनि ख़ासि करे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह, बाबा बुले शाह सचलसर मस्त रहमतुल्लाह अलैह, जानड़ फ़कीर रखेल शाह चीज़ल शाह खां सवाइ राशिद मोराई ऐं ॿियनि शाइरनि खे ॻायो अथसि। हुन जे आलापन में अहिड़ो त दर्द हूंदो हो जो ॿुधंदड़नि ते वजद तारी थी वेंदो हो। हुन जे ॻायल मशहूर कलामनि में पुछ वणनि खां सूर पखियुनि जा सरतियूं ॾियो मूं सलाह अला ॻाल्हि सुरनि जी आ यादि मूंखे शामिल आहे। मोहम्मद कासिम माका जे प्रोग्राम रंग मंच में लगातार केतिरा ई साल हिस्सो वरिताई। मोहम्मद कासिम माका पंहिंजे ज़ाती स्टूडियो में हुन खे रिकॉर्ड करे संदसि ॻायल सूफ़ी कलामनि जूं 12 खां 13 कैसेटूं जारी कयूं जेके थर प्रोडक्शन जे यूट्यूब चैनल ते पयल आहिनि, जंहिं तां थर प्रोडक्शन खे अॼु बि मुनाफ़ो मिली रहियो आहे। सोढल फ़कीर लगारीअ जे कलामनि ते मिलियंस में व्यूज़ ऐं टीवी चैनलनि खे करोड़े रुपयनि जा इश्तिहार मिलिया, पर हिन फ़कीर खे 1 रुपए जो बि फ़ाइदो न मिली सघियो। सोढल फ़कीर लगारी खमीस 18 जुलाई 2024 ईस्वी बमुताबिक 11 मुहर्रम हराम 1446 हिजरीअ ते हिन फ़ानी जहान खे नवाबशाह जी अस्पताल में हमेशा हमेशा लाइ अलविदा चई वञी मालिक हक़ीक़ी सां वञी मिलियो। सिंध धरती तुंहिंजो ख़ाल कॾहिं बि भरे न सघंदी, कॾहिं बि भरे न सघंदी। ए अज़ीम रागी तो पारां सिंध धरतीअ लाइ ॻायल कलाकारीअ ते तोखे सुर्ख सलाम पेश कजे थो। सच पुछो असां वटि सोढल फ़कीर लगारी जहिड़े अज़ीम रागियुनि जो क़दर नाहे। मूना सुमरो खैरपुर नाथन शाह।